मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म छत्तीसगढ़ परब सम्मान निधि योजना के शुभारंभ करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज छत्तीसगढ़ी पर्व सम्मान निधि योजना के शुभारंभ करिन अउ ए बेरा म मुख्यमंत्री आदिवासी पर्व सम्मान निधि योजना के हितग्राही मन ला उनकर खाता में राशि के भी बंटवारा करिन। एकरे संगे संग गोधन न्याय योजना हितग्राही राशि अंतरण के कार्यक्रम घलो आज होइस। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह गरीब, मजदूर, आदिवासी सबे वर्ग के ख्याल करत ओमन मन ला महीना के महीना कुछ न कुछ आर्थिक सहायता दे के प्रयास करत हे, जेखर ले उनकर काम ह बने असन बन सके। आज गोधन न्याय योजना के भी एक किस्त के वितरण हुआ और उसके साथ आदिवासी परब और छत्तीसगढ़ी परब के भी हमने किस्त जारी की। उनकर कहना रहिस हे कि अइसने योजना के सेती आज छत्तीसगढ़ के जनता ह सरकार के संग म खड़े हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।